जी नमस्कार। भोजपुरी इंडस्ट्री खातिर आज के दिन का दिन बहुत खराब भाई। हमने के कहत लोग कहता हमारा वो स्पेशल चमचा हमारा तरफ से भोजपुरी इंडस्ट्री खातिर कोनो दिन खराब नहीं है। भोजपुरी इंडस्ट्री में हमार धुरंधर भैया बड़े तो धुरंधर भैया खातिर कहता लोग कि एगो खबर आयल बा कोर्ट से कि धुरंधर भैया हमारा 2 साल तक ले गाना ना गई है। गाना ना गई है 2 साल तक ले कहीं से ना गई है। खाली अगर इनका मन करी गावे के तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन से गा सकता है। पर पूरा डिटेल बात हम लोग बताएं जे आखिर भइल का बा वीडियो में बरकरार बनल रही। हम बता दी कि आज से 3 साल पहले लगभग 3 साल पहले एगो एग्रीमेंट पर साइन कैले हमारे धुरंधर भैया ग्लोबल म्यूजिक जंक्शन के 3 साल पहले ढेर दिन पहले 3 साल ना 3 साल पहले 2 साल के एग्रीमेंट रहा 1 साल हो गल केस लड़त ठीक बा। तो 3 साल पहले लगभग एगो एग्रीमेंट साइन कैले जौना एग्रीमेंट पर लिखा रहे कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन को 200 गाना हमारे धुरंधर भैया गा के देंगे। उसके बदले ये अमाउंट जानते हैं कितना लिए थे? 5 करोड़ 5 करोड़ वैल्यू नहीं हो रहा 5 करोड़ 5 करोड़ रुपया 5 करोड़ अगर लिख दिया जाओ चाहे 5 करोड़ पूछ दिया जाओ तो कितना लोग का पता ना हो को जीरो लागेला ठीक बा। 5 के बाद को जीरो लागेला जो 5 करोड़ होला। लेकिन 5 करोड़ रुपया हमार धुरंधर भैया लेके कहाँ कहाँ जमीन खेत घर दुआर बेरी बांस के कोट का लिखवा ला कितना लोग के आम के बागवानी लिखवा ला कितना लोग के खाड़ खरौल सब लिखवा ला। ओकरा बाद ही का कैले 5 करोड़ रुपया ले ले तहाँ ले तो ठीक रहा। 2-3 महीना ही खूब गाना गागा के ग्लोबल जंक्शन के देहले 70-80 को मैंने कंप्लीट कर माने 70-80 गो गाना भैया दे देहले। लेकिन ओकरा बीच में जौन इनकर एग्रीमेंट बा 2 साल के पूरा हो गई। लेकिन 200 गाना के पूरा ना भइल 2 साल के पूरा हो गई ठीक बा। अब का भइल कि ई लगलन गावे दूसरा कंपनी से ओकरा बाद ओकरा ओ कंपनी से झगड़ा झुगड़ी के ओकरा बाद से दूसरा कंपनी से गावे लगलन। अब उ ग्लोबल म्यूजिक जंक्शन लागल इनकर गाना उड़ावे तो तार लोग पता होई कि लाइव रोते आइ रहन कि हमरा साथे बड़ा एती होता। ओकरे एगो अवसर में हई अन्नपूर्णा फिल्म वाला जानते हो वो यारवन यही में रेलाइल रहे कि गाना ब्लॉक बजला। अब बहुत सारा ऐसा गाना बा कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन ए बार ब्लॉक कर देले बा ठीक बा। तो अब का भइल कि लागल उड़ावे तो हमार धुरंधर भैया तो सोचलन कि हमारे एग्रीमेंट तो पूरे हो गइल बा अभी का एती कइले बनी गोइला ना जाके कोर्ट में केस कर देलक। दिल्ली जाके केस कैले ओकरा बाद हाई कोर्ट फैसला ई सुनौलस कि अब जब तक ले एही पर कोनो फैसला आ नहीं जात तब तक ले हमार धुरंधर भैया दूसरा कंपनी खातिर गाना गा सकत रहे। इतना ले छूट मतलब कोर्ट देहलस। और भैया आ गइल बा ओइ पर फैसला। ओकरा बाद 1 साल हो गइल केस लड़त। ओकरा बाद कोर्ट के ई फैसला आइल बा कि ये सितंबर से लेके 2025 सितंबर तक ले ई कहीं से गाना ना गई है खाली कहीं से ना ग्लोबल म्यूजिक जंक्शन खाली ग्लोबल म्यूजिक जंक्शन से गा सकता। एगो और बात डाउन कर दी ई कि भैया ग्लोबल म्यूजिक जंक्शन वो गाना के 1 रुपया ना दी मतलब 2 साल में ग्लोबल म्यूजिक जंक्शन से जितना गाना गई हन 1 रुपया ना दी। एगो और बात हम बताओ तनी कि अगर हो सकता केंगा होई जैसे कि गावस फटाफट 200 गाना ओकरा के पूजा देस आ जाके मालिक के गोड़ धलेस तो कहीं बकस दे। एगो और बात हम बताओ तनी कि एगो छूट कोट देले भाई कि ई शो कर सकता रहे कहीं फिल्म कर सकता रहे फिल्म में गाना गा सकता रहे। देखिए एगो और बात सुनी टीवी शो कर सकता रहे लेकिन एल्बम म्यूजिक की ना गई। भोजपुरी के ज्यादातर एक्टर लोग के चाहे सिंगर लोग के एल्बम से कमाई अब केगा लोन भराई महाराज बहुत लोग के लोन अभी सुनी एमे सबसे ज्यादा फंसावे वाला हमरा धुरंधर भैया के तो सीधा साधा आदमी हवन इनका के फंसावे वाला सबसे ज्यादा इनकर चमचा बड़ा सन। चमचा के मतलब कि अपन कंपनी इनकर चमचा बना ला सन अपन सब कुछ बना ला सन इनका के फंसा दल सन ई अब फंस गइले। अब ई 2025 तक ले का जाने रही है कि डूब जाई है तो भगवान जानता रहे का भगवान जानता रहे जब ना लौकी तो उ डूबे करी है। अब इनकर एक ऑप्शन बचल बा पावर स्टार पवन सिंह से विवाद क के 2025 ले काटस यूट्यूब पर विवाद क के लाइव आ के रोस गिलगिलास 2 साल के होगा काटस ना तो ये बूढ़ जाइए नु
तो ऐसन ऐसन गायक सनी पांडे ऐसन ऐसन गायक बड़न जो उनकी साफ सुथरा गाना गा के बजवा लेते रहे। जब उ लोग आ जाई, जब उ लोग आज ना माने एगो साफ सुथरा वाला दोस्ती गाना साफ सुथरा, एगो पर लोग बुला पावर स्टार पवन सिंह, अच्छा है बहुत सारा गायक बालो, प्रमोद प्रेमी, नीलकमल सिंह जितना भी अभी स्ट्रगल कर रहल बालो अच्छा गावे लालो उनको खातिर बड़ा ऐसा मौका बा। धुरंधर भैया अपन सीट छोड़ के होटल में सीट खाती हो जाओ। एक और बात हम बता दी कि एमे सीट छोड़े के ई बात नहीं है, लेकिन धुरंधर भैया के सोचे के चाहिए कि भाई माने देखो हमनी के तो ई काम सन की केहू के ग्लोबल म्यूजिक से सट्टा गिट्टी बैठा के काम कोइला के जरूरत उहे बस देखो एक और बात बा, ग्लोबल म्यूजिक जंक्शन से भी तार म्यूजिक गाना बाजी कहीं से बाजी तार गाना, लेकिन तू अब प्रॉपर ओइ पर काम करवा। लेकिन एक और बात बा, काम करो जे बा रुपया ना मिली तो तारो खीस भरी, काहे कि मोटका रुपया मिलल तो तू उठा देले बड़ा, अब मोटका उठा देला तो भैया गजन तो होकबे करी। तो एहि पर यह बात बा। बाकी सब जितना लोग देखता सब लोग के से यह विनती बा कि चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करके अपन राय जरूर बताई। आ कोनो दिन भोजपुरी इंडस्ट्री खातिर खराब नहीं है, जे जैसन करी वैसन भोगी। भैया उ 5 करोड़ रुपया बहुत ज्यादा अमाउंट होला, 5 करोड़ रुपया केहू देले बा, हमरा बुझाता 2 गोरा रुपया हो, अगर 500 होके न चलो मिलते हैं अगला वीडियो में।